आजकल का बूढ़ है आदमी जानला कि भाई साहब एकदम अति कैले बाटे। ई लोग भाई साहब जब भी दतुअन करन तब जानला कि भाई साहब इनकर दतुअन कम से कम 1 हाथ का होला। बाप रे! और ई दतुअन ऐसन करन कि जैसा मालूम है कि भाई साहब ई दतवा उखाड़ ली है। एकदम जानला कि भाई साहब जब दतुअन करिए तो एकदम जानला नटई ले पहुँचा दी है। और ओकरे बाद से जब कहीं ढेर अंदर चल जाला तो ढाए ढाए करे लगन। अपने तो परेशान रहन, घर परिवार अगल बगल के भी परेशान कैले रहन। एकदम भाई साहब दतुअन करन कि जैसा मालूम होला कि एकदम पूरा आज ही साफ कर डाली है। और एक दिन के आदत नहीं, रोज के आदत है। बाप रे! एकदम भाई साहब इतना दांत मजले में ई लोगन स्पॉट हो गइल बाटे। अच्छा, जैसा मालूम होला कि इनकर दतवा अब एकदम एक दिन में एकदम चमके लगी। बतावा ले 70 साल 80 साल उम्र होए वाला बा, अभी जमाना में कितना दांत बचे बा। अरे जौन बचावे लायक रहल तवन तो अब बच गई, और नाई बचल तो जब बचावे के समय रहल तो नाई बचा पौला। आय अब दांत बचावत बाटे। मालूम होता कितना चना रहर किराई कुल होत बा जौन कि इनके कूचे के बा। जब सब कुछ खाइल बंद हो गइल बा, होता नहीं बा तो खइबा का, तो कवन कार बा इतना तेज से साफ कैले के। अरे दतुअन तनी आराम से करा, ढाए ढाए करा न मालूम होला कि अब उल्टी कई दी है लोग। और कितना इतना रद्दी हो गइल बाटे कि जानला कि भाई साहब जब कोनो चीज केहू के खात देखा ना तब इन्हपन के दतुअन उठाला। ई नहीं कहिए कि अच्छा चला केहू खात बा तो किनारे जाके मजे दतुअन के चली आई। ई लोग जब दतुअन करा ना तो जानला भाई साहब पूरा मोहल्ला जान जाला कि हाँ आज फलाने दतुअन करत बाटे, कि हाँ मने अब फलाने दतुअन कैले के समय हो गइल बा, फलाने दतुअन करत बाटे। मालूम होता कि यह बड़े ठे पूरा धरती पर दतुअन करे वाले भइल बाटे, और बाकी केहू दतुअनिए नहीं कराला। दतुअन आराम से करा लोगन। ने बताओ बुढ़ौती में इतना मजबूती से दतुअन करे कौन जरूरत है। मस्कुल वस्कुल सब खिया गइल बा, कई कस के ढकेल देला, बस दांत टूट गइल, जौन बचावे कोशिश करता ना वो हो गइल। कितना समझावे समझावत समझावत जन लग दिमाग पागल हो जाता इन लोगन के। बूढ़ हो जाता तो लेकिन इन्हपन के अक्ल नहीं होता।